बायलांच्या संघाचे सेक्रेटरी जाल्यारी वडा लागीं बेसांव मागोंक गुत्तू नाका. अरे तुम्ही अशे मोराका परतून सुरू करणं म्हणजे थकले इराक बशात जाल्यार हांव ह्या घरांत एक मिनिट रावना. हांव सगळी आई हांव गेली हांव या कुडांक रावची एक फर्स्ट क्लास विलवर सुरेशाचो सामान काढ भायर उडय. पयले ताचो सामान काढ उडय बाकी ताकाच काय भायर उडय. फाल्यां म्हजो भाऊ आनी 7 जाणां भुरगीं येतात. तांकांय रावची विलवर 7 जाणां हिट करला आणि भाऊ भाऊ म्हणून रेड्यांतल्यान भुरग्या घरात गळा बंद करता रे तुमच्या ऐकलं वाटलं. हॅलो हॅलो जय गणेश हांव शैला उलयतां. त्या जैलर अंकला दुसरें नांव. हॅलो कितें जाय केलाची आसूं रे आम्ही येदी व्हडली केस जिंकल्या. वय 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 आमच्या फॉरेन मामाक इल्लें गम्मत करना जाल्यार आमकां जंगली म्हणटी. माहिती आसली काय ना आसा वस्ताद पयर तूं म्हाका गोंयांत धाडली. हय हय ते बरी कासल गोंयची फेणूक लागल्या. चे चे हांव स्कॉच विस्की सोडला दुसऱ्या चॅम्पियन.
विस्की नास्की म्हणता या ही गोयची पेन्नी अस्सल गोयची पेन्नी अद्भुत एक 100 माणसं आपले तुशी त्याच्या कारार बसून एरड्रमा पावले बरी मागे 200 मिनिट घालचे आपले एरड्रमा जाऊन सीधा तू एरोप्लेनार बसले बरी मागे 300 मिनिट घालून जागा उस्ताद वो सीधा ते पैकी वाटलं बाहेर तिथं बाहेर रे डेरिसा आपले 4 ग्लास आटा हॅलो डेरिसा आपले 4 ग्लास आटा हॅलो किती काय केला की जे राखी लागले दक्षिण दोघं पोलीस आणि वकिलांनी आपण वय ओके ओके थँक्यू फर्स्ट क्लास या फॉरेन मामाच्या क्लासात अगे कैसे गान घेता है नहीं मतलब दाव आपले ना अरे आपण नका सीधा दाड्या बोल पार्टी मुळे उपरांत इल्लो समणी काढायचे बोरू माईक कसा मला एक पार्टी दिली पण दोघं ड्रायव्हर सांगले पिया म्हणे मका नका म्हणे त्यांना होत्ताही करून होतं ना होत्ताही करून होतो कोणाही झालं रे बाटली काढली आणि वाट्या मारली 7 कट पडले आमच्या दोन येण्यास कसे गेले आम्ही आता 500 पेट्रोल मोजा मांड्यामध्ये मारल्यावर मागे शो होता बांधले पडा पेन्नी सोडा उदा काय वर्षी ना सीधा बी होते कशा सीधा तुझ्या संघ जिंक आणि टुक्क भारी काटा आमच्या फॉरेन मामा गेलो फर्स्ट क्लास कसे कसे नव्हता काल म्हणता इंग्लिश आता कसे नेता कसे नेता मिस्टर सुरेश कसे आता आमचे गुंची बेंनी कसे होता कसे नेता म्हाका तुका कशें नव्हता म्हाका साधारण एक एम्बेसेडर कारार बोलल्यावर जाता त्याचे कार सुटून दिले आणि म्हाका कारांत एअरपोर्ट म्हाका एअरपोर्ट दिसता विमान
अच्छा विमान सुटून द्या काही लोकांना इंडियन एअरलाइन्स बरोबर आहे व्हेरी गुड ये सुरेश राव तू फॉरेन अंत काही आलोय फॉरेन अंत काही आलोय भारी सोडतो फॉरेन सत्य सांगायचं की तुमका साहेबा ही आपले गोयंची पेनी पोटे मारून नाही जायना सतत तू काय पडता ही सारा ख्रिस्तान फोड करतात मग सांग तू सोडवाय पे ना फॉरेन वजन करतो मागे घे आलोय असतात की तुम्ही दोघे गोया शैलाला की गाजारचा या म्हणून आयलो तुम्ही अन्नाळणे मग आडपायतो all my dream got busted बस तुला पुरा वाटचे ना दे 12 सिलेंडराची मर्सिडीज गाडी ती गट्टी ऑटो रिक्षा मिळल्या बरे तू जाय तुका तिथं बरे तुका घाल रे काका निल्लो घाल रे सा अरे बेल्ले जल्ले का गाडी देता ड्रॉप करता काका निल्लो घाल रे अक्का वो टाइट की झाला उस्ताद कितना घालतो का पिऊन टावो अडवाणी वाजपेयी आले पोलीस जैलर आणि वकील शेखर कळलं मग मिस्टर जेलर अँड मिस्टर बॉयलर प्लीज वेलकम प्लीज कम कसं राक्षसाच्या हातात घालायची माका किती झालंय मारे जॉली राहत सकडी आका 3 गाजर आलेलात की आणि 7 मुलगी आहेत ये बरं 7 नाही 9 त्या वादी की बरं होतं अंकल मग हे चक्कर पळून जाईन सगळं दिसली आणि बाहेर कुत्ती येतं अंकल घरात राहा ना बाहेर पाय दोन पळय तू वॉचमॅनाक सांगून दवरलो हांवें चल शिमटी बंदाकान चल भितर स्वतःच्या बाईले कशे म्हणते स्वताची बायल म्हणून तू उलयता वकील बाबा दुसऱ्या कोणाच्या बायलेक उलोवंक तो कितें कुमार तुवें म्हज्यो चल भितर किती रे काका कोणी विसरतली नागो चिंतले रे तुवें गोंडोरी जागी चालली बुडोंग जैलर बाबा एका तेंपार जैलांत सण्ण धडयला हांवें कळ्ळें मू आतां तुवें ओंडोरचें नाका म्हाका प्लीज चल भितर या राक्षसाच्या हातातलं म्हाका सोडया तो म्हाका नाका तो म्हाका नाका तो म्हाका नाका हांव सांगता नाका कळ्ळें गोव मेळिल्ल्या तितल्या सुलभान सोडूंक जायना ताका कळ्ळें मू चल भितर कित्याक जायना चल भितर शैला काही लिपोर होते फाटल्यान चल भितर शैला ऐका का तू कोर्टान डिवोर्स फायल कर तुझे एपील हांव टायप करून हाडटा मागीर कित्याक जायना म्हणल्यार हांव वकील पळोवन घेता तितलें कर हांव तुजे पांय कोणाचे पाय धरून कितें बसलेले ते चल भितर काही लिपोर होते फाटल्यान या मिस्टर सिक्वेरा हो आपण केडी भाषण करता आता शिकयता बोल हे सोड जालें तू साक्ष कळ्ळें मग हांव दोगा पोलिसांक आपण येता तू पोलिसांक आपोवन हाड आनी तू एपील टायप करनाड आतां उसाळा मातो आपण छोटा म्हणजे डार्लिंग लिटिल इल्लो तुझे चमचा पूरा उडले कळले मू सुरेश ऐकाले मू गाले बोगोयटलो गोंया आसुल्लो खंय तुझ्या बापायच्या आस्ती खातीर तुझ्या फाटल्यान लागलो चल भितर
मारताय ना तू मार चल भितर मार तू सांगले उतार ऐका ना बेल्ट आधी